संगवारी हो, गुड मॉर्निंग। अभी मौसम थोड़ा लाल लाल दिखत हे, मतलब कैमरा में। आज संगवारी हो, मैं अभी एक दोस्त के यहाँ सगाई हे ओकर, तो मैं सगाई में जात हूँ। मोर दोस्त मन भी आहे बहुत सारा, ओमन ला बता दे हूँ कि मैं नहीं आत हूँ यार, ऐसे करके सरप्राइज दूँ। मतलब बहुत मजा आने वाला है एकदम। वीडियो पूरा देखो आज तो एकदम मजा आ जाही। बहुत दिन बाद मिलत हूँ, मतलब मोर कॉलेज फ्रेंड हरे मन ह, 5-6 साल हो गए, मतलब हम पढ़ के निकले हन ते ह, तो बहुत दिन हो गए, आज फर्स्ट बार मिलना है। अब ज़्यादा देरी ना करते हुए सीधा चलथों। मन मोला बार बार फोन लगात हे, लेकिन मैं ओला बता दे हूँ कि नहीं आत हूँ यार ऐसे करके। तो अब सीधा जाके मिलता हूँ। टाटा। अब आगे डाहन देखो वीडियो में, भारी मजा आने वाला है। कंट्रोल, कंट्रोल उदय। संगवारी हो, मैं घर कर पहुँच गए हूँ। मोर दोस्त है मन भी यहीं आए हवे, ये धावे, मतलब अंदर में पंडाल वगैरह लगा है। मैं अंदर तब चलता हूँ, का करत। सगा मन सब कोई आ गे रहिसे, सब बैठे रहिसे, इधर देखत हो आप मन भी। एमे बोला, हाय बोलो एक बार। मजा आइस नहीं? मेरे दोस्त, बहुत सालों बाद मुलाकात हुआ है। तू कुछ बोल ना बे। बहुत दिन बाद मिले हन त शर्मावत रहिसे मन ह, काबर पहली बार मिले हन, बहुत दिन हो गे रहिसे। तब मैं पहली बार मिले हन त खचाक से एक ठो सेल्फी ले लेंव। ओकर जस्ट बाद में पूजा स्टार्ट हो गए। आप मन देखत हो, हमर बहिनी बैठे रहिसे अउ एकर समाज में मतलब परिचय नहीं करवाए, ऐसे करके बतावत रहिसे, जैसे एक दूसरे समाज में वर और कन्या पक्ष से परिचय होथे, वैसे एकर में नहीं करवाइसे। अब मैं आप मन ला देखावत हूँ, गांव के मन आए रहिसे और सगा आए रहिसे, ते मन सब कोई बैठे रहिसे। ए तरफ ये देखत हो, दोनों तरफ पूरा बैठे रहिसे सगा मन ह, और फोटोग्राफर मन भी बहुत सारा फोटो वोटो निकालिस। मैं भी वीडियो वगैरह बनाए हूँ। थोड़ा जगह दे, स्पेस, पीछे कूद जा। ते नाचबे तब डांस करबे। हाँ, ठंडा बेचा, स्वेटर पहिन, ठंडा हो गई। जाड़ लागत। स्वेटर पहिनबे नहीं? है? ए, स्वेटर पहिनबे नहीं? अब मैं हा आप मन ला मोर दोस्त के पास ले जाके देखाहूँ। ओमन बहुत जान के बैठे बैठे देखत रहिसे, हमर मन कनी आथे फोटो वोटो लिए, ऐसे करके बोलत रहिसे ओमन। चल, जैसे कि कुछ बोलना है? ते यहाँ जगह बैठे रहे, लेकिन कोनो आदमी आइस हो तो कुर्सी ला धर के कल चल लेग गे। हाँ। इसे बतात हे, तू कुछ बोलना चाहत हस? ये बिल्कुल सही बोला थे। चल, ठीक है, कहाँ से? ओकर बाद हमन सबो कोई बैठ के खाना वाना खान और फोटो आज की वीडियो कैसे लगी तेला कमेंट करके बताहू संगवारी हो, और नया देखत हो ते मन ह चैनल ला सब्सक्राइब कर दू और शेयर कर।